ज्वजलपा, सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त बाइबल अध्ययन ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौं झीसं बाइबल अध्ययन लूकाया सफू 1 अध्याययागु 1 पदनिसें 38 पद तक अध्ययन यायेत्यनागु दु। थ्व लूका 1 अध्यायया विषय खः। सुसमाचारया उद्देश्य, गब्रिएल स्वर्गदूत जकरियायाथाय् खनेदय्‌कः झाःगु, यूहन्नाया जन्मया घोषणा, गब्रिएल स्वर्गदूत हाकनं मरियमयाथाय् खनेदय्‌कः झाःगु, येशू कन्यापाखें जन्म जुइगु घोषणा याःगु, मरियम एलीशिबायाथाय् नापलाः वंगु, अले यूहन्नाया जन्म जूगु। ऐतिहासिक कथं धायेगु खःसा डाक्टर लूकां मेगु भिंगु खँया सफू स्वयाः दकलय् न्हापां थःगु भिंगु खँया सफू सुरु यात। गब्रिएल स्वर्गदूत देगलय् जकरियाया प्रार्थना यानाच्वंबलय् यूहन्नाया जन्म घोषणा यायेत परमप्रभु खनेदय्‌कः मझातले थ्यंमथ्यं 400 दँ तक स्वर्ग मौन जुयाच्वन। लूकां थुकिया नापनापं यूहन्ना व येशूया जन्मया बारे बांलाक व्याख्या याःगु दु। लूकां च्वःगु भिंगु खँया उद्देश्य। लूका 1 अध्याययागु 1 निसें 4 पद तक। यःम्ह थियोफिलस, जिमिगु न्ह्यःने जूगु खँ ला यक्वसिनं हे च्वःगु दु। सुरु सुरुंनिसें थ्व खँ खंपिन्सं व न्यंका जूपिन्सं जिमित कना थकूगु गथे खः, अथे हे च्वयाच्वना। हनेमाःम्ह थियोफिलस, थ्व खँ नं जिं सुरुंनिसें बांलाक सीकाः थुइका तयागुलिं छितः कथंहंक च्वयेगु हे बांलाः ताल। छिं न्यनादी धुंकूगु खँ बांलाक थुइकाः सत्य म्हसीके फयेमा धकाः जिं छितः च्वयाच्वनागु खः। थ्व खण्डय् निगू खँग्वःया महत्व दु। अले थुकियात ल्वःमंके मज्यूगु न्हापांगु खँग्वः, थ्व खँ खंपिन्सं ग्रीक खँग्वः अटोपताइदातो खः, गुकिया अर्थ गुगु खँया बारे। अप्सोमाइया अर्थ खंपिं खः। थुकिया अर्थ थःगु हे मिखां खंगु खः। इमिसं थुकिया बारे धाःगु व न्यंगु मखु, तर थःपिन्सं हे खंगु खः। थ्व छगू मेडिकल नाप स्वापु दुगु खः, गुकिया अर्थ सीम्ह जाँचय् यायेगु खः। धात्थें धायेगु खःसा डाक्टर लूकां थन धायेत्यंगु खँ, जिपिं थःम्हं हे सीम्ह जाँचय् याःगु खंपिं खः, अले जिमिसं छु छु लुइकागु दु, व जिं च्वयाच्वनागु दु। निगूगु मदय्‌कं मगाःगु खँग्वः डाक्टर लूकां याःगु सेवकइया बारे खः। ग्रीक खँग्वः हुपराइताइ खः, गुकिया अर्थ तसकं हनेबहःम्ह स्यनामीपिनिगु ज्या स्वइम्ह खः। डाक्टर लूकां धाइ कि थुपिं तसकं तःधंम्ह चिकित्सकया अधीनय् जक दु। डाक्टर लूकां झीत छु धाइ धकाः धाःसा, छम्ह चिकित्सक व विद्वानया कथं थःगु हे मिखां खंगु, सीम्हयात जाँचय् याःगु रेकर्ड वं थःम्हं हे तःगु खः। थ्व अध्यायया 4 पदय् तसकं घ्वानाः सुरु याःगु दु। प्रभु येशू ख्रीष्टया बारे मनूतय्‌त पक्का जुइगु निंतिं, अले आशा बीगु निंतिं लूकां थःगु भिंगु खँया सफू च्वःगु खः। यःपिं पासापिं, छिकपिन्के गुलि आशा दु? छु छिसं प्रभु येशू ख्रीष्टयात विश्वास यानाः परमेश्वरया सन्तान जुइगु मं दय्‌काच्वनागु दु ला? छु बाइबल धयागु परमेश्वरया वचन खः धकाः छिं स्यू ला? सु मनू थुपिं खँय् पक्का मजू, इपिं खनाः जितः तसकं दुःख लगे जू। छु छिं थथे धयादीगु दु, "जि थःगु मुक्ति व बाइबलया बारे पक्का दु। जिं स्यू कि जिके विश्वास कम जूगु दु।" विश्वास मगाःगु छिगु समस्या मजुइ फु। छिगु समस्या थथे जुइ फु कि छिं पूवंक थूगु मदुनि। छिसं खंगु दु, विश्वास धयागु न्यनाः दइ, अले न्यनेगु खँ ख्रीष्टया वचनं वइ। यदि छिं धात्थें हे परमेश्वरया वचन बांलाक थु धयागु खःसा, छिं क्वातुक विश्वास यानादी। बाइबलयात मथूपिन्के समस्यात दया हे च्वनी। समस्या बाइबल वा प्रभु येशू ख्रीष्ट मखु, समस्या ला झीपिं हे खः। गब्रिएल जकरियायाथाय् खनेदय्‌कः वः, अले यूहन्नाया जन्म जुइ धकाः धाल। 5 पदय्, यहूदियाय् हेरोद जुजु जुया च्वंबलय् अबिया कुलयाम्ह जकरिया धाःम्ह छम्ह पुजाहारी दु। एलीशिबा धाःम्ह वया कलाः नं अथे हे हारून पुजाहारीया कुलयाम्ह खः। परमेश्वर 400 दँ तक सुम्क च्वनादिल। कालखण्डकथं डाक्टर लूकां न्हूगु नियम सुरु यात। व हाकनं बप्तिस्मा बीम्ह यूहन्नाया जन्मया बारे हे लिहां वन। अले यूहन्नाया अबु देगलय् सेवा यानाच्वंबलय् गब्रिएल स्वर्गदूत वयाथाय् खनेदय्कः वल। यूहन्नाया मांबाःपिं जकरिया व एलीशिबा खः। जकरियाया अर्थ परमेश्वरं लुमंकादी, अले एलीशिबाया अर्थ वय्कलं बाचा चिनादी। परमेश्वरं गुबलय् बाचा चिनादी? भजन संग्रह 89 यागु 34 निसें 37 पद तक थथे च्वयातःगु दु। जिं थःगु बाचा त्वःथुले नं मखु, जिं थःगु म्हुतुं वयात बियागु बचं लित काये नं मखु। जिं थःगु पवित्र नामय् न्ह्याबलेंया लागि बचं बियागु दु। जिं दाऊदलिसे गुबलें मखुगु खँ ल्हाये मखु। वयागु वंश न्ह्याबलें दयाच्वनी, अले जिगु न्ह्यःने वयागु सिंहासन सूर्य थें दयाच्वनी। व तिमिला थें न्ह्याबलेंया लागि पलिस्था जुइ। आकाशया साक्षी ला विश्वास याये बहः जू। परमेश्वरं दाऊदयात पाफयाः धयादिल, छिमि सन्तानत मध्ये छम्हय्सिनं अनन्त तक शासन याइ। ख्रीष्ट हे वयापाखें याम्ह सन्तान खः। परमेश्वरं थःम्हं पाफयादीगु लुमंकादिल। परमेश्वर 400 दँ सुम्क च्वने धुंकाः मनूतय्गु इतिहासया दथुइ दुहां वनेगु तयार यानादिल। स्वयादिसँ, बाइबलं झीत जकरिया व एलीशिबा निम्हं बांलाःगु जीवन हनाच्वंपिं धर्मीपिं खः धकाः धाइ। इपिं व्यवस्था फुक्कं मानय् याइपिं खः। गुकथं इपिं व्यवस्था मानय् याइपिं जुल? इमिसं थः पापी खः धकाः म्हसिल, अथे जुयाः इमिसं परमेश्वरयात माःगु कथंया बलित देगलय् हल। लूका 1 अध्याययागु 6 पद, इपिं निम्हं परमेश्वरया न्ह्यःने धर्मीपिं खः। इपिं व्यवस्था फुक्कं मानय् याइपिं खः, उकिं इमित छुं धायेथाय् मदु। इपिं व्यवस्थाकथं जुइगु हे इमिगु उद्धार जुइगु खः। गुबलय् इमिसं पाप व गल्तित याइ, उबलय् इमिसं माःगु कथंया बलित तयार याना हइ। न्ह्यागु हे जूसां इमिगु जीवन दुःखय् हनाच्वन, छाय्धाःसा इमि मस्त मदु। लूका 1 अध्याययागु 7 पद, इमि मस्त मदु, छाय्धाःसा एलीशिबा थारिम्ह मिसा खः। अले हानं इपिं निम्हं बुराबुरि जुइ धुंकल। स्वयादिसँ, थन बुराबुरि छगू परिवार दु, सुया मस्त मदु। मस्त मदय्क जीवन हनाच्वनेगु यहूदी मिसाया निंतिं छगू तसकं हे लाजया खँ खः। एलीशिबाया छम्ह नं मस्त मदु। जकरिया लेवी कुलयाम्ह जूगुलिं व देगलय् सेवा याइम्ह खः। लूका 1 अध्याययागु 8 पदंनिसें 12 पद तक। छकः यरूशलेमय् च्वंगु देगलय् पुजाहारीयागु ज्या यायेत वयागु पुचलय् लाःपिं पुजाहारीत नाप जकरिया नं यरूशलेमय् थ्यंकः वल। उबलय् इमिगु चलनकथं चिट्ठा तःबलय् देगलय् दुहां वनाः गुंगू थनेगु ज्या वयात लाःगुलिं व देगलय् दुहां वन। वं दुने गुंगू थनाच्वंबलय् फुक्क मनूतय्सं पिने च्वनाः प्रार्थना यानाच्वन। अबलय् वं परमप्रभुया छम्ह दूतयात गुंगू थनेगु वेदीयागु जवपाखे दनाच्वंगु खन। स्वर्गदूतयात खनाः जकरिया ग्यानाः अय्‌याये थय्‌याः मन्त। जकरिया प्रार्थना यायेगु थासय् लुँयागु वेदी सेवा याइम्ह खः। थुबलय् सन्ध्याया बलि छायेगु ई खः। अले सेवाया थ्व विशेष भागय् वं वेदीइ गुंगू थनीगु खः। उबलय् लाक्क छम्ह स्वर्गदूत खनेदय्‌कः वल। छुं जुयाः छिं स्वर्गदूत खन धाःसा छु यानादी? छिगु लिसः नं व मनूयागु थें हे जुइ, छि तसकं ग्यानाः खाइ। 1 अध्याययागु 13 पद, स्वर्गदूतं वयात थथे धाल, जकरिया, ग्याये म्वाः। छंगु प्रार्थना परमेश्वरं न्यनादीगु दु। छं कलाः एलीशिबां छम्ह काय् मचा बुइकी, अले छं वयागु नां यूहन्ना धकाः ति। जकरिया छम्ह काय्‌या निंतिं प्रार्थना यानाच्वंगु खः। एलीशिबां काय्‌या निंतिं प्रार्थना यानाच्वंगु खः। जिगु बिचालय् यक्व मनूतय्‌सं इमित छम्ह काय् दयेमा धकाः प्रार्थना यानाच्वंगु जुइमाः। छिं गय् यानाः सीके फु कि वं छम्ह काय्‌या निंतिं प्रार्थना यानाच्वंगु खः धकाः? छाय्‌धाःसा स्वर्गदूतं धाल, छंगु प्रार्थना न्यनादीगु दु। लूका 1 अध्याययागु 14 पदंनिसें 15 पद तक, छिपिं तसकं लय्‌ताइ, अले यक्व मनूत नं व बुइबलय् लय्‌ताइ। थ्व मचा परमप्रभुया न्ह्यःने तसकं तःधं जुइ। वं अय्‌लाः थ्वँ छुं हे त्वनी मखु। मांया प्वाथंनिसें हे पवित्र आत्‍मां जायाच्‍वंम्‍ह जुइ। जकरियाया व एलीशिबाया काय् नाजरी खः। नाजरी धयागु भाकल मध्ये छगू खः। वं अय्‌लाः थ्वँ छुं हे त्‍वनी मखु। वयागु आनन्‍द पवित्र आत्‍मां जायाच्‍वनीगु खः। एफिसी 5 अध्याययागु 18 पदय् पावलं धाइ, "अय्‌लाः थ्वँ काय्‌का जुइ मते, छाय्‌धाःसा थुकिं मनूतय्‌त बांमलाःगु ज्‍या याकी, बरु पवित्र आत्‍मां जायाच्‍वँ।" छिसं आनन्‍द परमेश्‍वरपाखें कायेगु खःसा अय्‌लाः सिसि मखु। अन यक्‍व अय्‌लाः सिसि व ल्‍यासेपिं दु। जिं थन चिधिकःपिं मचातय्‌गु खँ ल्‍हानाच्‍वनागु मखु, तर गुम्‍ह ल्‍यासेपिं अय्‌लाः थ्वँ त्‍वनीगु थासय् पय्‌पुनाच्‍वंगु दु। अले अन छुं ख्रीष्‍टियनतय्‌सं नं थथे हे जीवन हनाच्‍वंगु जुइ फु। यदि छिं नं थथे जीवन हनाः थःपिनिगु जीवनय् समस्‍या यायेगु निंतिं तयार जुयाच्‍वंगु दु, भतिचासां नं थःपिनिगु दुःख ल्‍वःमंकेगु निंतिं इमिसं त्‍वनीगु याइ। यःपिं पासापिं, थौं झीसं सीके माःगु दु कि परमेश्‍वरया पवित्र आत्‍मां झीत जीवनया सामना यायेगु शक्ति बियादी, अले बल नं बियादी। लूका 1 अध्याययागु 16 व 17 पदय् थथे च्‍वयातःगु दु, अले वं यक्‍व यक्‍व इस्राएलीतय्‌त इमि परमेश्‍वर परमप्रभुयाथाय् तुं लिगना हइ। परमेश्‍वरया च्‍यः जूगुलिं व एलिया थें तुं तसकं साहसी जुइ। अले वं प्रभु झायादीगु न्‍ह्यः मिलय् मजूपिं बौ व काय् म्‍ह्याय्‌पिन्‍त मिलय् याइ। अले हानं वं अधर्मीतय्‌त नं धर्मी यानाः प्रभु झायादीबलय्‌यात तयार याना तइ। झासँ, झीसं बांलाक थुइके, बप्‍तिस्‍मा बीम्‍ह यूहन्‍ना एलियाया आत्‍मा व शक्ति ज्‍वनाः वःसां व एलिया मखु। यूहन्‍नां अबुपिनिगु नुगःयात मस्‍तय्‌पाखे स्‍वकेगु याइगु खः। व पुस्‍तातय्‌गु दथुइ ताफु थें खः। थौं झीगु समस्‍या ल्‍यासेपिं व ल्‍याय्‌म्हपिनिगु दथुइ उलि हे मदु, तर ल्‍यासे ल्‍याय्‌म्हपिनिगु व परमेश्‍वरयागु दथुइ समस्‍या दु। सकलें ल्‍यासेपिं व ल्‍याय्‌म्हपिन्‍सं परमेश्‍वर नाप बांलाःगु स्‍वापु तःगु जूसा, इमिगु थःगु जीवनय् समस्‍या जुइ हे मखुगु। उकिं झीसं बांलाक थुइकेनु। लूका 1 अध्याययागु 18 पदय् थथे च्‍वयातःगु दु, अले जकरियां स्‍वर्गदूतयात थथे धाल, "थथे हे जुइ धकाः जिं गथे यानाः सीकाय् कायेगु? जि ला छम्‍ह बुराम्‍ह मनू खः, अले जिम्‍ह कलाः नं तसकं बुरा जुइ धुंकल। जिं ग्‍वाहालि याये फइ मखु।" तर थ्‍व पद खनाः न्‍हिले मास्‍ति वल। अप्‍वः यानाः मनूतय्‌सं बाइबलय् न्‍हिलेगु खँ लुइके फइ मखु, तर थन थ्‍व पदं झीत थुकिया स्वाद बी। थन छम्‍ह मनू दु, व पुजाहारी खः। गुम्‍हय्‌सिनं परमेश्‍वरयाके प्रार्थना यायेत वनाच्‍वंगु दु। गुँगू थनेगु वेदीइ वं धाल, "हे परमेश्‍वर, जितः छम्‍ह काय् बियादिसँ।" अले परमेश्‍वर गब्रिएल स्‍वर्गदूतपाखें न्‍ववानादिल, "जिं छन्‍त छम्‍ह काय् बी।" जकरियां लिसः बिल, "जिमि कलाः बुरी जुइ धुंकल, अले जि नं बुरा जुइ धुंकल। जिगु बिचालय् ला जिमि मचा दइ हे मखुत।" अय्‌नं वं छम्‍ह काय्‌या निंतिं प्रार्थना यानाच्‍वंगु दु। छु छिसं न्हियान्हिथं थथे प्रार्थना याये मास्‍ति वः ला? छिसं परमेश्‍वरयाके छुं चिज फ्‍वनादिसँ, तर छिसं धात्‍थें पत्‍याः याये फइ मखुगु छु छु वय्‌कलं छितः बीत्यंगु दु। थ्‍व झीगु प्रार्थनाया लिसः काये फइ मखुगु छगू कारण खः। झीके फुक्‍क कथंया विश्‍वास मदु। जकरिया छम्‍ह धात्‍थें याःम्‍ह मनू खः। जिं वयात ग्‍वाहालि याये फइ मखुगु, तर व खनाः न्‍हिले मास्‍ति वःगु व गुबलें गुबलें थथे नं प्रार्थना यानाच्‍वंगु दु। लूका 1 अध्याययागु 19 पदय् थथे च्‍वयातःगु दु, स्‍वर्गदूतं वयात धाल, "परमेश्‍वरयाथाय् च्‍वनीम्‍ह गब्रिएल स्‍वर्गदूत धाःम्‍ह जि हे खः। जितः थ्‍व भिंगु खँ छन्‍त धाय्‌केत परमेश्‍वरं हे छ्वयाहयादीगु खः।" परमेश्‍वरया वचनय् वय्‌कःयागु हे छाप लगय् यानातःगु दु। परमेश्‍वरया वचनं अधिकार बी। चिधिकःम्‍ह सेवकं धाःगु खँ उलि महत्‍व मदु, बरु परमेश्‍वरया वचनं छु धाइ, व तसकं हे महत्‍व दु। परमेश्‍वर झी नाप वचनपाखें न्‍ववानादी। यक्‍व यक्‍व सुभाय् दु। थौंयागु थ्‍व बाइबल ज्‍याझ्‍वः कार्यक्रम न्‍यनादीगु लागि परमेश्‍वरं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। सुभाय्।